जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान सर डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। संगवारी हो, आज है 6 जुलाई और सुबह के 9 बजने वाला है, 2 मिनट बचे है 9 बजे बर। और मैं नहा धो के पूजा पाठ करके सब हो गए, नाश्ता बनाना है मोला। अफरासी लग जाथे ऊपर जावे तो पता है, और ऊपर में ही हमारे भगवान है ना, तो ऊपर जाए लगथे और नीचे में भी। तो चलो मैं रोटी बनाती हूँ, ठीक। संगवारी हो, ए सुबह टाइम के हरे, 10 बजे करीब वीडियो हा। मैं यहाँ पनीर ले गे रहूँ होटल में, तो बैठे रहूँ तो वीडियो बना लो थोड़ा बहुत। और देखो का नाश्ता बनात रहूँ मैं, यहाँ पनीर काटत रहूँ, जो पनीर ला मैं लाए रहूँ, मतलब पनीर बहुत दिन से लाहूँ लाहूँ सोचत रहूँ, लेकिन लात नहीं रहूँ, तो पनीर ला काटे हूँ। देखो आप मन थंबनेल देख के जान गए हो कि मैं का बनात का हूँ। और देखो मैं एमे ना कॉर्नफ्लोर और थोड़ा सी नमक डाले रहूँ, दोनों ला मिक्स करे रहूँ, नमक और कॉर्नफ्लोर ला। तहान ओकर बाद ना मैं एला फ्राई करहूँ। देखो फ्राई करे ल डाल दे हूँ और एला फ्राई करत रहूँ, मतलब ये करीब 2 मिनट में फ्राई हो गई, 2 या 3 मिनट में एकदम पक भी गई। इसमें तोड़ के भी देखे रहूँ, पक गई इसे। और छोटे छोटे पीस में काटे रहूँ, एकदम ज़्यादा बड़े पीस नहीं काटे हूँ, काटे रहूँ, ओकर बाद फिर छोटे करे हूँ ओला। और ये देखो मैं हम दिखलात हूँ अदरक, लहसुन और मिर्च और प्याज और शिमला मिर्च, अतना चीज़ ले ले हूँ ऐसे करके। तो पहले अदरक, लहसुन और मिर्च ला डालहूँ, ओकर बाद फिर एकन भूंजहूँ, ओकर बाद फिर प्याज ला डालहूँ। ज़्यादा टाइम नहीं लगे संगवारी हो, एला बना, पता है 10 मिनट में बन जाथे, मात्र 10 मिनट। मतलब हर चीज़ रही ता और नहीं रहे दिक्कत हो जाथे। ता ये देखो शिमला मिर्च डाल ले हूँ और ज़्यादा टाइम नहीं पका हूँ, करीब 2 मिनट पकाया हूँ, 2 मिनट तक ही, मतलब कच्चा पक्का हो ऐसा करके। एकदम मस्त दिखत ना, पकाथे त एकदम अच्छा लगत हे। मतलब अभी देखा तो उतना टाइम तक बनाया हो तो बस बनाए में धुन रहिसे कि वीडियो बन जाए ऐसा करके। मुश्किल हो जाथे वहाँ मोबाइल रख के वीडियो बनाना, तो जगह नहीं रहा है वहाँ पे रखे के। कैसे कैसे वो वहाँ पे रखे हो, मतलब रैक बोलते हैं ना, जहाँ पे गैस रखे हैं, वहाँ प्लेटफॉर्म, वहाँ पे ही रखे हो मैं ट्राईपोड ला ऊपर में, ओकर बाद फिर बनाया हूँ। और ये देखो भुंजा गे हा, मुश्किल हो जाथे, कोई और रहथे ना तो बनात बन जाथे। बस टमाटर सॉस डाले हूँ, तो आप मन ला चम्मच से दिखा दे हूँ, लेकिन चम्मच से पता है मुश्किल से मतलब पकड़ात रहिसे, ओमे जात नहीं रहिसे, चम्मच से छूटत नहीं रहिसे, स्लिप नहीं होत रहिसे, चिपक जात रहिसे ना तो दिक्कत होत रहिसे। और ये रहिसे हरा वाले केचप जो ग्रीन चिल्ली बोलथे, ओला डाले हूँ। और फिर मैं तीन चीज़ ही डाले हूँ संगवारी हो, और सोया सॉस है। ज़्यादा चीज़ नहीं रहिस मोर पास, जितना रहिस ना ओतेच में बना हूँ। और आप मन ला दिखलाए भी हूँ संगवारी हो, मैं कॉर्नफ्लोर ला कैसे मतलब घोले हूँ तेला, मतलब घोलना रहता है पानी में थोड़ा बहुत, लेकिन एकदम ज़्यादा घुल गे रहिस मोर से, तो आधा रखे हूँ। और ये देखो, मिक्स करत हूँ। और संगवारी हो, मोर पास कल टमाटो सॉस बहुत कम रहिस हे, तो अलग लगत रहिस, मतलब संगवारी हो, टमाटो सॉस के थोड़ा एकदम खट्टा मीठा आथे ना, तो वो टमाटो सॉस नहीं रहिस हे, तो थोड़ा कम हो गे रहिस हे बस। मतलब मार्केट गे रहे हूँ तो लाना रहिस हे मोला, बट मोला लगिस हे हो जाही ऐसे करके, तो ओकर वजह से फिर मैं वो नहीं करे हूँ। तहान एला पनीर ला डाले के बाद ना करीब 2 मिनट तक ही चला हूँ, ज़्यादा नहीं, मतलब ऐसे भूंजे हूँ कि थोड़ा ये रही करके। और थोड़ा सा पानी भी डाले संगवारी हो, काबर ना वो टमाटो सॉस हो रहिस ना, और जल्दी सूख भी गिस हे ना, तो मोला पानी डाले लगिस हे, मतलब वही कॉर्नफ्लोर वाले, मतलब ओकर घोल ला। और ये देखो, बने के बाद ऐसे दिखत रहिस हे। और कौन कौन ला खाना है संगवारी हो, जल्दी जल्दी आ जाओ। और कैसे बना हो आप मन, कमेंट करके बताओ संगवारी हो। मोला तो ठीक लगिस हे, मस्त, अच्छा भी रहिस टेस्ट में भी और देखे में भी अच्छा रहिस संगवारी हो। और मैं फटाफट खात रहूँ एकदम, कितना दिन के शौक पूरा होथे करके। और संगवारी हो, मैं ज़्यादा वीडियो नहीं बना हूँ, वीडियो के एंडिंग करत हूँ। अगर अच्छा लगिस तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करू। और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करू। ओके, बाय बाय, राधे राधे।